की जय। गुरुदेव सुभाष महाराज की जय। आजो, आजो नी दयाळू प्रभाती, आजो सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, वाजायो एका। नंतर बी कोण फटून भजन लेलो, भगवानेन प्रार्थना कीदे। हा वा। साधू संत प्रमाण दिने। हा। साधू संत प्रमाण दिने, प्रमाण। आम्ही वैकुंठवासी। हा, आलो याच कारणासी। आलो याच कारणासी। शाबास, शाबास। बोलिले जे ऋषी साच भावे व्रत वया। देख, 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 देख। झाडू संताचे मार्ग। वा रे वा। अन राणी भरले जग। हा। हा उद्दिष्टाचा भाग तेथे उरला तो शिव। हा। संत के लागे, हम जलमेन आयचा। आयचा, आयचा। तम बी आयचो के लागो। वा रे वा। पण प्रमाण देन गेवो, तेथे उरला तो शिव, म्हणजे हम जलमेन आयचा, केरसारू आयचा? हम जलमेन आयचा, भगवंतेरो नाम स्मरण करेन आयचा, हम भगवंतेरो छो कोनी विटवाणी बोलेन आयचा। शाबास, शाबास, शाबास। हम आगाऊ ढवणा करेन कोनी। कोनी आये, कोनी आये। बरोबर छे? हा। अन ओर कन माफी वेनी। काय? ओ माटी कन गुनो माफी वेनी। हा, वेनी, वेनी, वेनी। ओर अतरा सज्जन मनक्या कोई छेनी, भगवान अतरा सज्जन कोई छेनी, भगवान अतरा दयाळू कोई छेनी, भगवान अतरा मयाळू प्रेम दयावान बी कोई छेनी। कोई छेनी। हा। पण सुदे वाटेती गो तो भगवान कन पकडच, वाईट वाटेती गो तो माटी दूर, ऊ दूर चल जाव। પછી दूर चल जाव। शाबास। दूर जावच, जावच, पण उपरीती चोट मारन मोकळो चोकळो करना। हावा। माटी खूप खतरनाक छ। ओर लाटी कन आवाज देनी। हा, हा। आपणे माईती याडी आज निकळन चली गी, कबीर साहेब प्रमाण दिनो एवढी। हा। कबीर साहेब के लागो। के लागो, के लागो। उपनिषदेर माई तुलसीदास महाराज के लागो। हावा। जब मैं आती हूँ, रिश्वत किसी की ना लेती हूँ। शाबाश, शाबाश। मेरी लाठी चलाती हूँ तो आवाज नहीं देती हूँ। आवाज आयेनी। ओर चोट पडच, कनाईच आवाज आयेनी। हा, हा। हमारो गुरुतुल्य वसुदेव जी महाराज, एनुर सामती 21 रुपया पारितोषिक आय, धन्यवाद। हा। ओतराच कोनी? का? तुलसीदास महाराज के लागो। काई के लागो बा? मोतेर प्रमाण दिने वो। हा, दिने, दिने। मोत के लागी, मोत। हा। हाँ, सबके सामने घर लूटा। हा, लूटा, लूटा। सबके सामने घर लूटा, किया मैंने खाली। वा रे वा। ऋषि मुनि को ना छोड़ूं, मैं हूँ बोले सच्चा मवाली। मवाली, मवाली। याडी नात्या वरून कोनी यम झल्ले गे। झल्ले गे। चोर लेगे, दकाय वाटी। हा, हा। किमीती आयो? कोनी, कोनी। पतो लागे दिनो? नजर कोनी पडो। 1000 लोक माईती चोरी करेन ले जावच, केरो नंबर कना लगाई, पतो लागे देनी। हा, लागेनी, लागे। अतरा खतरनाक माटी छ। शाबास, शाबास। हा? हा। करन सेवा भायान अर्जी करा। हा। ए सेवा भाया। वा रे वा। परमपिता पवित्र परमात्मा। हावा। ब्रह्मांडेरो नायक छी तू। नक्की। तार हातेम कळसूत्रेर दोरी छ। हावा। तार बिना झाडेर पान बी हल सकेनी। वा रे वा। असो देव छी तू हमारो। शाबास। करतानी सेवा भायान अर्जी करू छु। हा। भाया समाज माझो रा पामाळो तार। तार गोरुला रे रोले धोरारा तार। ए गोरुला रे रोले धोरारा। हा। भाया समाज माझो पामाळो। वा, वा। तार गोरू लारेर लेजो गराणो। गराणो, गराणो। काई? हा, हा। की हमार लार मोट बीमारी गराणो। नक्की, नक्की। हा। हा। हमारा भाऊ तेजू सिंग राठोड, एनुर सामती 11 रुपया पारितोषिक आय, धन्यवाद। करन सेवा भायान अर्जी किदे, भाया समाजे माझो पामळो तार गोरू लारेर लेजो गराणो। हावा। हमार लार मोट बीमारी छ गराणे। हावा, गराणे। ई गराणो खूप खतरनाक छ। वा, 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 वा। करन भाया तोन अर्जी कराचा। हा, हा। ए अंधकार भाया पडे तार गोरा। बोल भाई बोल। हा। ए घटी माई देख प्रभु तुझारी जरा। हा, हा। शेरे माते माई पारदा। हा, देख, देख, बोल। घटी माई देख प्रभु पिसारी जरा। हा। पडेच भाया तार मोर। शाबास। हम ढेर केरे, हम सदर के करताणी? कोनी सदरे बा। हा? अंधकारे मग अंधारे पडेचा। हम सदरे केती? केती? पिसाती। वा। हम सदरे केती? वा रे वा। बोनेती। हा। हम सदरे केती? शेतीवाडीती। वा रे वा। हम सदरे केती? घरदार बांधे। शाबास, शाबास। येती सदरून वत काही रे। ही तो हमार परपंच रीत वेगी। हा, हा। बरोबर छ? हा, हा। ही हमार परपंच रीत वेगी की हम सदरे कोनी। हा, वा। नेती हम सदर बी सकानी। हा, हा, कोनी। कारण कहा? हा, वा। जेरकन भगवानेरो नाम छ। हा, उ धनवान छ। उ धनवान छ। शाबास, शाबास। जेरकन भगवानेरो भजन छ। वाव। उ माटी सेती भाग्यवान छ। हा, उ सजन छ। जेरकन भगवानेरो नाम स्मरण छ। देख, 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 देख। उ मनक्या सेती धनवान छ। हा, हा। जेन संतेरो सवास छ। हा। आचे आचे लोक उठताणी हमार बंशी महाराज वेगो, वसुदेव महाराज वेगो, हमार भिया वेगो। हा। असे विद्वान लोक हम संतेर माई जाया, म्हणून एक एक बात शिके हम। शाबास, शाबास, ऊच खरी इस्टेट छ। हीच हमार खरी इस्टेट। हावा, हावा। नाही तो हमार इस्टेटेन काही जोड छ काय? हा, हा, छेनी। माटी कन छ कोनी, लाख रुपया वावर छ। हावा। लाखेती कमाई छ पण राम राम घालेनी। हा। काही अर्थ छे? काही अर्थ छे? हावा। जेर घर फाटको पोता मळगो बेसेन, जेर घर प्रेमेरी वात मळगी। हावा, हावा, हावा। ऊच मनक्या धन्यवान, ऊच मनक्या भाग्यवान। शाबास। करताणी भाई अंधकारेम पडेस तार गोर, जस घटीर माई पिसारीच जार। हा। अबे ताणी हम घटीर माई पिसारेचा। हा, आटो वेन पडरे। आटो वेन पडरेचा। हा, पण खेलडी कनेर दाणा बद्दाव। परपंच रूपी घटी छ, परपंच रूपी घटी। हाव। संसार रूपी तळिया छ। हा, हा। बरोबर छ? वा, वा। एक तळिया हेटेती छ, एक तळिया उपरेती छ। हा, वा। आणि परपंचेर माई, संसारेर माई हम पिसा पिसा सगना चूर वेरेचा। हा। येच घटीर माई हम कोणी मसळ मसळ थंडेगार वेरेचा। देख, देख, देख। जत्ताणी सेवा भाया तू हमार मातेर माई वजाळो पाडतो कोनी, वत्ताणी हमारो जीवनेरो हित वेवाळो छेनी। हा, खरो। वत्ताणी हम तोर मागणी कररेचा। शाबास। भाया समाजे साधू संतेरी अनमोल जडी। वाह भाई, बोल, बोल। हा। एखायन भलतीच लागरी कडी। शाबास। नाने मोठेन शिकाडो। हो, हो, हो। साधू संतेर अनमोल जडी। हा। कैक संत भूतले परती चलगे। खादे, खादे। कैक साधू चलगे। वा रे वा। पण वात माने कोनी। कोनी, कोनी, कोनी। हा। हा। सेवा भाया हमार माईती चलेगो, हम देखे कोनी। हाव नी। हमार बाप दादा देखे तो उरून मालम, हम काही देखे कोनी। कोनी। हमार माईती से कोनी चालता बोलता काले नसन कोई रामराव महाराज चलगो। चलगो, चलगो। समाजेन उपदेश दे देन चलगो, पण समाज मानो कोनी। कोनी मानो। मानेनी। हा। मानेन कामो छेनी, कारण का के जेर जेर धुंदीर माई छे। हा, वेळ, वेळ। बरोबर छे? हावा। समाजकन वेळ छेनी साधू संत कन बेसेन। हा, हा, छेनी। समाजकन ई एक वेळ छ। हा। जत बल्ला छ, वो तो वेळ। तमाशा छ। हा। जत काही समजा ऑर्केस्ट्रा छ। हा। वो तो समाजन बेसेन टाइम छ। शाबास, शाबास। पण हितेरी वात जर सांभळेरी तो हमार कन ई वात छेनी। हा, वा। पण साधू संतेर अनमोल जडी, खायन भलती लागच कडी। वा रे वा। साधूर बोल मिठे छ। हा, पण शेती मिठे छ। बरोबर छ? हावा, हावा। झाडेन चारोळी आवच। वा रे वा। काही आवच? चारोळी। चारोळी। आप चारोळी पाकेर देला अजून। हा, आवगे, आवगे। चारोळी पाकी। हा। कोण मिठू खावच? मिठू खावच। मिठू खावच। खावच। वा रे वा। पण आठोळी छ कोणी हेट फेकदच। वा रे वा। तार बार सरीक आठोळी विणेन जावच। जावच। हेटेती एक भाटा, उपरेती भाटा, चारोळीन फोडच, माई चुंजी छ। शाबास, शाबास। कतरी मीठ छ चुंजी, किंमत वकरी छ। किंमतवान छ। किंमतवान छ। हावा। असे साधूर बोल छ। शाबास। साधूर बोले सरीक बोल कती छेनी, छेनी। पण जो साधूर बोल जर समजन लेतो विय, तो। हीच खर वात छ। हावा। गुरु सुभाष केरो समजान। हा, रे भाई बोल। हा। भजनेन गायो चा मोहन। हायो, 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 हायो। साधू संतेरो शिको रे। संत महात्मा बार बार जतान गे। गे, गे। बरोबर छ? वा रे वा। गुरु सुभाष केरो समजान। हा वा। भजन लको हमारो काका। हा। मोहन महाराज। शाबास, शाबास। ओरो भजन छ, मारो स्वतः डोकरा छ, मारो काका बी छ। हा। ओरो भजन छ। शाबास। पण भजनेम केरो दास मोहन, पण साधू संतेर शिको लखणो। हा। जत्ताणी हम साधू संतेर लखणो शिकेवाळ छेनी। वोते ताणी। वोते ताणी हमार कन ऊ पाटीर ऊ लखण हमार कन संते कन आयेवाळ छेनी। हा, तो वोते ताणी हमार जीवनेर हित वेवाळ छेनी। वा, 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 वा। डोकरी सुंदर एके संस्कृतीर माई की। की, की। जून डोकरी। हा, बोली बा। खूपच आछो बोली। बोली नी बोली। कहा? काई? ऊ बोली। काई? अन समाजेर बरोबर कोनी उपदेश हित मळो। हित मळो, हित। हित। हा। हा? हाव नी। डोकरी के लागी? हा। ई जीवन केला बार बार मळेच काई? मळे, मळे। मळे। एक बार मळो। एक वेळा मळो छ। डबल आशा ही करेस मत करा बो। तुलसीदास महाराज को। काई? तुलसी अपने राम को रीझ भजो या खीज। देख, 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 देख। तुलसी अपने राम को भजो, रीझ। रीझ भजो या खीज। हा वा। प्रेमेती भज किंवा रिसेती भज। शाबास, शाबास। भगवानेर नाम ल। ल, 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 ल। किसन कनीराम राठोड, ए भाऊसामुती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। तुलसी अपने राम को रीझ भजो या खीज। शाबास, अरे शाबास। वलटो सीधो जाम है खेत पर को बीज। कुई पेर पण निकळे सोई रे निकळे। भाटा हेट जर बियाणो पडगो तरी छेनी वलटो वेताणी निकळच। शाबास। हा? हा वा। पण संतेर पाणी चावच ना। हा, हा। संतेर पाणी जर पडो तो येन अंकुर फुट सकच। हा। हा। डोकरी सुंदर एक विषय माई की हमारी याडी। की, की, की। जना चकोनी मार लक्षेर माई वात आई। हा। डोकरी की। वा। काई? काई की? याडी देख, बापू देख। हा, हा। जना। हा, याडी देख। मार डोकरारो, मार डोकरी बाया हो। हा, वेगो, वेगो। जना मुसळ रोप नाके। हा। अन मार डोकरी चोकोनी फेरा लीधी मार डोकरा सोबत। हा। जना मार डोकरी ई वात संस्कृतीर माई की। केला, केला। की? हा। याडी देख, बापू देख। हा। लाजू मारा लागे रो लखोपती जीवडा। लाखेरो लखोपती जीवडा। शाबास, शाबास। येन किंमत दिने वो। हाव। करोडपती के? हा, हा। लाखेरो लखोपती। शाबास। कतराक लखोपती तार तू देख केला। येर गणना हुई कोनी बा। येर गणना हुई कोनी, हा। आणि येर गणना वेवाळ बी छेनी। छेनी, छेनी। कारण का? हावा। साधू संत केला की नाही? हा। पुण्याची गणना कोण करी? कोण करी? कोण करी? पण निर्धयच मळोच पुण्य करतानी तू आयो छी। हा। करतानी तार पुण्येर गणना वेवाळ छेनी। शाबास, शाबास। करतानी। हा। भजन को। काई? हा? हा। ए अनमोल जीवडाई चलो जाया माया। हा। ए सोने सारखी मारी काया। ए अनमोल जीवडा। हा, हा। ए सोने सारखी मारी काया। आई बाबा। बोल भाई बोल। वा वा। हायो, हायो, संत केवा? काई केवा? संत प्रमाण दिने? दिने, दिने, दिने। चेतन भाऊ उदयसिंग पवार, भाऊ सामुती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। शाबास। संत प्रमाण दिने। दिने, दिने। पाप पुण्य करोनी जन्मा येतो प्राणी। येऊनिया जन्मा हानी केली। हानी किदे? हावा। या जन्मेर माई हमार, हाव। हम हानी किदे, हानी। किदे, किदे, पण हानी कशेर किदे? हा। तारासिंग भाऊ जाधव। हा। याडीरो मोटो बेटा, एनुर सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। वा, वा। साधू संत प्रमाण दिने। दिने बा। पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊन हानी किदी। हावा। हम हानी किदे, हानी। हानी। कशेर हानी किदे? देख नी। हा? हाव नी। हम भगवानेर नाम भजे कोनी। कोनी, कोनी, कोनी। का? आचर संगतेम रिदे कोनी। हम आचर संगतेम री कोनी। मिठे बोले कोनी। हाव। हावा। ई हवेर वळण लागो। लागो। हा, राजेश भाऊ जाधव, हा, राजेश भाऊ राठोड, एनु सामुती 51 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। फोटो दे रे बाबा। हा। पछ संत एन के लागे, हा। हम हानी किदे कला भगवानेर नाम भजे कोनी करतानी, हमार हानी विन करतानी भगवान हमेन माफ करेवाळो छेनी। छेनी, छेनी, छेनी। हा? हा। पण एवढी संत के की पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, हम आयचा पाप पुण्य करतानी हम आयचा, आयो पाप न पुण्य करण समतारो भंडार रे तारे कन। हावनी। क्षमता। हा, क्षमता। मनुक्या कन क्षमता अर्जन चाय। नक्कीच वात। नक्की वात छ? हावा, हावा। क्षमता बणी भिया। हा, बणी। क्षमता बणी। एकेला रे दी तीन वात बणी बाव। कतरी? हा। चार वणा बणी। हा। क्षमता बणी चार वाते कनती। हावा, हावा। समबुद्धी, हा। समभावना, आणि समविचार, शाबास। आणि समदृष्टी। शाबास, देख। हे चार वात जर कन वेगी ओर कन क्षमता छ। सेवाभाया ईच के लागो। काई? म जनाच पाहूचू के लागो, जेर कन क्षमता वनच पाहूचू के लागो, हा। नाही तर बाकीरेन पाहू नी के लागो। हाव नी, खर वात। हा, हमारो भाई गुरुभाऊ साहेबराव पवार यांनु सामुती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। हा, हमारो गुरुभाई सुखदेव चव्हाण जनुना एनुर सामुती 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हमारो अरविंद भाऊ पवार जनुना एनुर सामुती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। समता बणी चार वाते करेती, समबुद्धी, समभावना, समदृष्टी आणि समविचार। हावा, हावा। हे चार वाते जर कन वेगी वोन कतनी क्षमता। आणि शिवाय भाई ईच के लागो, जनाच पाऊचू के लागो। हावा, हावा। हा? हा। जर कन क्षमता छ कला वत कला मार वसापत छ, तर क्षमता छेनी वत मार वसापत छेनी। छेनी, छेनी। ई संतेरो प्रमाण छ। वा रे वा, वा। ए अनमोल जीवडाई चालो। भाई वा। हा। साधू संत केला गे? काई? मत भरमेर अधीन रेस। हा, देख, भरम सेन खा जाय। ई भरम सेन खायवाळो छ। वा रे वा वा। कारण का? हा, भरम। जीवन भरमेर माई जगरेचा। जगरेचा। हा? हा, भक्ती भरमे मत कररेचा। बरोबर छ। वागरेचा ई भरमे माई। भरम कुण छ? हा, भरम। हा। बापुरे। भरम कुण छ? भरम केरो छोरा छ भरम? हाव। भरम केरो छोरा छ? भरम ई संशयरो छोरा छ। संशयरो छोरा। संशयरो छोरा नाम भरम छ। हा, हा। हा? हा। आणि साधू संत ईच के लागे। काई? हा। साधू संत ईच के लागे। हा, वा। जब तक संशय न भागे। हा, तब अक्षर ना मिले वो अक्षरा। जताणी के लागो तार कनेरो संशय जायवाळो छेनी, वा रे वा। वते ताणी तोन छकोनी वो वाटे तोन जातो आयवाळो छेनी। छेनी, छेनी, छेनी। कारण का? हा। मत भरमेर अधीन रेस, तू नेकीरो हिस्सो वटा लेस। शाबास, शाबास। तार कन नेकी वसापत करेन चाय। हा, वा, हा। हा? हा। तू बदीर लार मत लागेस। हा। अन परसराम बापू जुने भजनेर मा ईच वात को। काई को? हा? हा। परसराम बापू? हा। सेरागाडी जुने झामराम परसराम बापू गाय ना? हा। हा, जरकंती आपल्याला वात लाभी नेकी बदीर वात काही शकत। हा, हा, हा। तारे बंगला म सवा माळ उदा। हा। बळ र बाप, नेकीन बदी दोई लढती रे। झूठो माता ए बोला बदी अंधकार वेजा। सासो सास बोला नेकी भाया। भावा लालेरी आप भव्या सोटा तोले। परसराम बापू ईच वात। काई को बा? सासो सास बोल नेकी कला भाया आडन आव, झूठो मत बोल बदी अंतकाळ वेजाय। हाव। हा? बाबा लाले। बाबा लालेरी आप मर्यामा सोटा तोली आय। मर्यामा। मर्यामा। आप मर्यामा, मर्यामा म्हणजे काही मौत। मौत। छोडेनी। छोडेनी। बदीती जर रिश्तो कला को सोटा तोली जावच, झपकावच कला, छोडे। हाव, हाव। टाइमच छेनी। टाइम छेनी वर। हाव, हाव। करतानी? हाव। मणक्याला जर जीवन जगेर ये तो नेकीती गरिबी हरिबी प्रत्येकेर माई आतीज रीच। हा। श्रीमंत केरी बापेरी छेनी। छेनी, छेनी। कारण काही झाडेर छेंडी छ, कना फळ जाय धनी माई तीन वेळा काही विचार करतो आयेनी। हा। हा? हा। करतानी? हा। ए अनमोल।